हाणे ख़बर शामिल कंदासीं ठट्टो खां, जिते सिंध जे सामूंडी बेटुनि ते वफ़ाक़ जी बालार ख़िलाफ़ ठट्टे में एहतजाजी रैली कढी वई आहे, जॾहिं त धारणो भायो वियो। इन जा तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे ठट्टो खां KTN न्यूज़ जो रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब। हाँ जी, ठट्टे में अॼु सुजान जेके धुरियूं उहे सरापा एहतियाज बढ़ियल रहियूं। एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो सामूंडी बेटनि ते कब्ज़े ऐं जेका वफ़ाक़ी आर्डिनेंस आहे उन जे ख़िलाफ़ बेट बचायो तहरीक जे सिलसिले में ठट्टे में मोहम्मद अली शाह, खुदालिनो शाह, हमज़ो पावर, गुलसन कलमती ऐं नवाब खान ज़ौर, यास्मीन शाह ऐं ॿियनि जी अॻवानी में हिकु वॾी एहतियाजी रैली कढी वई। ईदी सेंटर खां मेन रक्षा चौक ताईं एहतियाजी रैली कढी धरणो आयो वियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी समाजी कोपर तंज़ीम जा अॻवान पिणु शामिल थी विया, औरतूं बि शामिल थी वयूं। उन मौक़े ते एहतियाज कंदे नारेबाज़ी कई वई। सामूंडी बेट जे हवाले सां अॻवान ख़िताब कंदे चयो त सामूंडी बेट जेके आहिनि उहे सूबाई हुकूमतनि जी मिल्कियत आहिनि। ख़ासि तौर ते सिंध ऐं बलोचिस्तान जा सामूंडी बेट उन्हनि ते वालार कई पई वञे, कब्ज़ो कयो पियो वञे ऐं राति विच में हिकु गैर क़ानूनी गैर आइनी जेका सदारती आर्डर नाफ़िज़ कयो वियो आहे, जेको ग़लति आहे ऐं हुनजी आइनी तौर ते बि गुंजाइश न आहे, जंहिंजे ख़िलाफ़ उहे सरापा एहतियाज बढ़िया रहंदा। बेट बचायो तहरीक जे ॿिए मरहले में सॼी सिंध में एहतियाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी रखण जो ऐलान कंदे इहो बि चेताव ॾिनो वियो आहे त जेकॾहिं सदारती आर्डर वापसि न वरितो वियो त सामूंडी पटीअ खां हिकु वॾी महिरबानी। नाज़िन ठट्टो खां महबूब बिरोही असांखे तफ़सील ॾिना आहिनि। सिंध जे सामूंडी बेटुनि ते वफ़ाक़ जी बालार ख़िलाफ़ ठट्टे में एहतजाजी रैली कढी वई आहे। ॿी ख़बर शामिल कंदासीं।